कि साल के अंदर एकर पांचों नतनीन चाइना में मर गे, शहीद हो गे। जब पांचवा खतम होइस ना, ते पास्टर फेर आइस ओकर। डोकरी दाई बिलख बिलख के, बिलख बिलख के रोइस। बोलिस, "दाई, मैं तोला पहिली ले बोले रहें कि तैं अइसना मत करे कर, मोर बात ल तैं अगर पहिली के दिन मान जाते त आज ये दशा तोर नहीं होतिस। अब तोर बुढ़ापा के सहारा कोन होही? अब तैं काकर आसरा म जीबे?" वो बोलिस, "पास्टर जी, मैं ह एकर बर नहीं रोवत हंव कि मोर अब कोई पालन पोषण करने वाला नहीं, पर मोला एकर बर रोना आथे कि मोर करा अउ कोई नतनीन नहीं है, जेला मैं प्रभु के सेवकाई के लिए दे सकतेंव। एकर लिए मोर एक ठा विनती है, आप अगर मोर स्वीकार कर लेथा त बन जातिस।" वो बोलिस, "पास्टर जी, अब तो अतका ला तो मानिच गे तोर, अब का कहत हस?" वो कहिस, "मैं जाना चाहत हंव।"